ये 2020 में एक बीमारी चल रहा है, ओकर नाम हम धैले बनी स्किन टच बीमारी उर्फ कोरोना मेड इन चाइना। अपनी कविता के माध्यम से हम रउरा सबके बताओ चाहते हैं ये कविता में कैसे कैसे बाटे। ये पड़ोसी देश से आयल कोरोना मेड इन चाइना, पड़ोसी देश से आयल कोरोना लोगवा से लोगवा कहे दूर रहो ना, अपने लोगवा अपन लोगवा से दूर रखे। पड़ोसी देश से आयल कोरोना आ लोगवा से लोगवा कहे दूर रहो ना, जकरा बुखार खांसी सर्दी भइल ऊ घरवा से दूर भइल, गरम पानी नेबुआ गुरीच के काढ़ा जे पियल आ दवा खा के सुरक्षित रहल उहे लोगवा जियल। बड़ी महामारी फैल गई रहे, दवा खा के सुरक्षित रहल उहे लोगवा जियल। ऑक्सीजन जकरा कम भैले, ऑक्सीजन जकरा कम भैले 108 पर फोन भैले, एम्बुलेंस से गोरखपुर मेडिकल कॉलेज पहुँच गए। कागज लेके सेक्रेटरी अइले, गौवा उनकर घेरा गए। एक आदमी के बीमारी भरे पूरा गांव घेरा गए। कागज लेके सेक्रेटरी अइले, गौवा उनकर घेरा गए। अफरा तफरी मच गई, भारत के गाड़ी बंद भइल, पूरा देश के गाड़ी बंद भ गई। कहीं आयल गए एकदम दुश्वार हो गए है, जीवन पलट गए। जकरा जौन कार ना करे के रहे ऊ जिए खातिर लोग काम कैला बाटे। अफरा तफरी मच गई, भारत के गाड़ी बंद भइल। यार संगतिया सब इहे कहल साइकिल से घरवा चल दिहल। केहू पैदल, केहू साइकिल, केहू ट्रक पर चढ़ गए। ई दशा रहे, लोग ट्रक पर ठूस ठूस कर पशु की तरह आए रहे। केहू पैदल, केहू साइकिल, केहू ट्रक पर चढ़ गए। शहर से घर भेजले में सब सरकार फेल भइल, एको सरकार सहयोगी में ना कैलस। शहर से घर भेजले में सब सरकार फेल भइल। अमीर गरीब सब मेडिकल पहुँचल, सोरस केहू के काम ना कैलस। अनदेखी भइल मरीज के साथ आ लोगवा धैले कपारे हाथ। पुलिस डंडा भाजेला भिड़िया जहाँ लागेला, पुलिस डंडा भाजेला भिड़िया जहाँ लागेला। आ किराना दवा के भाग जा गए, मंदिर मस्जिद में ताला लागल, एकदम पूरा बंद हो गए। लॉकडाउन जो नौवे रहा, लॉकडाउन। देवी देवता कहाँ गए, दवा परहेज सब कामे आइल। अफरा तफरी में 2020 बीतल, लोगवा जानल कोरोना से जीतल। अफरा तफरी में 2020 बीतल, कोरोना से लोगवा जीतल। सन 20 से 2021 भइल, वहू से खतरनाक सन 21 में हो गए। 20 से 2021 भइल, 20 से 2021 भइल। काफ़ी लोगवा मर गए, लाश पर लाश जरे लागल। शमशान गईले से लोग डरे लागल। लाश अधिक, बड़ी विषम परिस्थिति हो गए है। लाश अधिक, लकड़ी कम पड़ गई। सियार कौआ के पेट भर गए। ई बतिया लिखत में अर्जुन ठाकुर के आँखिया भर गए। आ संगमे के कितने लोगवा सन 21 में मर गए।